अरे भैया तू आता ना दिन बाद कहाँ से मर दे बाहर से क्या करो तो लो काम करते हैं कंपनी में। कौन काम होता लो अरे मत पूछो, ये नौकरी तो बा सूत के कमा बैठ के पैसा लो। बाक रे मर दे तो छोड़ा उ सब बात हाँ। चलो दुकान पर खर्चा करो का खोई दे लमका की गोल का लम के खिया दो ना बड़ा महंगा बा, चलो बोल के खा लो। चलो का हो भाई, कैसे बा गोल का? हाँ गोल का हाँ गोल का 5 रुपए के 2 गो बा कोई बोले बोल ना कोई दे दी। खियावा तनी दू गो है हमरा गांव के लइका फइका बड़ा माल पटोइले बा छोटे छोटे में। अच्छा हाँ। और सो के साफ हमरे को बोल एकरे देन बा कि हम पार भइल बानी। पार भइल बानी। हां अच्छा, एकरे तो देन बा, खियावा दू गो कोनी गोल का। हाथ धो ले। हां खिया दे चलो खियावा तो बोले कहाँ बितवल हना कि रतिया कहाँ बितवल हना। अरे लो भाई लो तू खतर हां गोल का बाबू खा गोल का लो का हो तार गोलका तो बड़ा बेस्ट बा लमका खा ना लमका में तोहू से कोने टेस्ट बा। रहे दो गोलका ठीक बा पैसा दो चले का अल्लाह है पैसा से दे दो कै रुपया दे दी तो सर के 2 रुपया दो ले रे कुछ का काल नार पर धान झड़ले पर 2 रुपए खोई दे लोग ना तले 60 लोग 100 रुपए धरा के चल गए तू चारो सो सो गोहकी बेटा जन से पहुंच जो साफ बिजनेस डुबा दियो से हमार तो हां यार भैया तू जानता रे जाता ना चीज तोरा के हम पार करा देनी आते हमरा के एगो फुचका पर रख देले बा का खोइबे यार ते बोल ना छो चल लॉलीपॉप भी खियाव तनी दुकान लॉलीपॉप खाइबे हमरा काम करबे नु। हां करा दे चल ना दे चल चल यार भैया रे माल तो है दुकान का पूजा चल तो तोर काम तो होइए जाई चल का हो हमरा भैया से कॉफी पीटवाई भैया रे कॉफी पीटावा चाहे नत पीटावा हमरा के टॉफी एगो चटा एगो लॉलीपॉप दे दो के जूझ के खतर जाना होने तू चाट के आओ, हम जाता नहीं हेने चाटे ओ करे जा भीतरिए रहबू के बहरिए चलबू। ठीक है बाबा का जूझ पर बैठल बा आई बड़ा पैदल चलो पैदल। हे छिनरी के काहे के ले ले ये छिनरी अब साथ ही रही हमेशा हमनी के। चल रे अरे डोंट मार सब करू हैं कहो भैया हां आ बाहर से अइले त बाबू से कहले हे अल्लाह बाबू से कहीं का कहे मैं सरप्राइज दिया चलो। चल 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 एल प्राइज दी है तब बुझाई चल चल ना तोरा के रात में बताओ तनी पहले उठनु बारे रे बाबू बाबू काका के कथा ई का का कैसे रे मारत तारो तार बड़का लड़की वाला लड़की लेके आइल बटे बाग मुत निकई ते का कहता रे जाके देखो दुआरवा पर ए लड़की लेके आ गए आवे जो करे के बताओ तनी वो सा के भेजी कमाए के और लड़की लेके आ गए आ जाए दे उनका गाल पर के बाल झाड़ो तनी देखा बात नहीं मत ना आ गए ए तोरे के तो बाहर भेजनी है नौकरी खातिर बाबू नौकरी तो ना मिल बा कि छोकरी मिल गई। तनी गोल जो हमरे घर से तोरे खातिर हमरे घर में कोनो जगह नहीं खे बाबू एगो मौका हमरे का ओए तुम तोरे के देखे के नहीं चाहो चाचा हो कनी के एगो और मौका दे दो ठीक बा आपकी भले तनी के मौका दे दे तनी आप से गलती कोई देगा घर से निकाल दे ठीक बा चाचा निकाल दियो ठीक है कहल बा साला कोई के बेटा बेटी के आगे कोई के चलल बा के हमार चली जाए तो सा अपना मर्जी से शादी कर ले तो सुखी से जियो। गोपचन कमाई ए गोपचन कमाई तन पानी ले होता एक लोटा देख ले नु ता लइका का कोई लख
सब तहरे चढ़ावा के नतीजा हो। अच्छा के बात भाई देखत रह तू ही। भगेलू ए भगेलू निकल रे घर में से कि बियाह हो गल त ना निकलबे। हमनी के होई कि ना बियाह। अरे चल घूमे चल। चले चल घूमे चल। घर में ढुको रहता रहो। तू फोन का बताई तोरा के रे। चल चल काहे मुंह लटकइले बारे भाई ते कुछ बोलत काहे नहीं किसी बता ना का भइल बा तोरा। का बोली यार कहले लखे बियाह करे के बियाह कर गेले देखत रे बाप मतारी के इज्जत सब नुकसाने हो गए हैं। ई बताओ अब कोनो उपाय लगाओ के इज्जत कमाई उमाई घर में झाटो बराबर इज्जत नहीं रहो। ये तो उपाय बा बता करबे त को बोल ना भाई कर है। जय जय के नाम ले अच्छा भिबिया चटाई वाला काम स्टार्ट कर। सुन ना पहले बात यही जा का काकावा के लइका हां कमात कमात हैदराबाद ही काम से चल गए। अब सोच कि ती कामना बाद चल जी। उ सर हम ना करम जा उ का कर बेटा कर। हम जा तनी अब तोरा के नीमन सुन बैठ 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 बोल कर करवा दी करवा दे पक्का 200 रुपया लागी। एगो चटाई किन हाँ। एगो ढिबिया में तेल ले। कुछ मत परेशानी झेली जाई नु ना हम जा तनी बाहर खुशी रह जो बढ़िया से जाइए। हां खुशी रह जो बढ़िया से जाइए। अरे कहां रे तो का करी बढ़िया से कहां पार्टनर जा तनी बाहर यार। आइया हमार कहल काम ना कर। अच्छा हम काम ना करम जा तनी। अरे रुक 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 रे पार्टनर काम भाई गुरु का भइल तने ओकरा के देखभाल करी है घर में अकेला बिया। भाभी की हां ठीक बा हैं ठीक बा जा ठीक बा नु जा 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 हैं जा। मेरा दोस्त बोल के गया है कि मेरे मेहमान को देखते रखना को जाना पड़ेगा। का हो भैया तो कहला हम देखभाल करे के तहा कुछ बात चला ना। का हो